लगा देत हँव मैं। लग गे, लग गे, का नाम? भोजराज। हाँ, भोजराज भैया की तरफ से 50 रुपया पुरस्कार दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, सेवाओं का से धन्यवाद देता। हैं? गाड़ी तो स्टार्ट हो गए थे, लेकिन गाड़ी बीच में बिना स्टेशन में गाड़ी कैसे रुक गई भाई? कैसे रुक गई गाड़ी? कैसे रुक गए? हाँ। माल जोगर खड़ा है, गाड़ी कैसे रुक गए? कैसे रुक गए, उसको बताइए आप। गाड़ी खड़े स्टार्ट होथे, हाँ। तो कैसे करथे? कैसे करथे? दोनों चक्का कैसे रथे? कोयला वाला जो इंजन, कोयला वाला इंजन। अभी तो लाइन वाला निकल गए। हाँ। तो पहले धिंदा, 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 धिंदा। चल, चल, चल। धीरे धीरे। स्टेशन से गाड़ी बाहर हो गए, स्टेशन से निकल गए गाड़ी। चलो भाई। मानव के तरफ से हमें 20 रुपया पुरस्कार में दिया है। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों, मैं तहे दिल से, अगल बगल दिल से, सामने वाले दिल से, नाजुक नाजुक दिल से, नन्हे मुन्ने दिल से ये शुक्रिया ये अदा करता हूँ। मोर डहर जी। अभी मेरा बेटी। इंदल। ओए। चल हाथ जोड़ ले भाई। सुलेसन लान दे दाई। है। इंदल। ओए। सुलेसन में नहीं भाई। हाँ। भगवान के नाम से हाथ जोड़ ले। ओ, भगवान के नाम से। नाम से। नाम से। हाँ भाई, चल। ता जुड़ जाही। हाँ, ध्यान लगाना चाहिए भगवान ला भी थोड़ा सा। भगवान। कहाँ जुड़त हे? नहीं जुड़त हे? भगवान। ए, भगवान करे। भगवान। जुड़िस? नहीं जुड़त। नहीं जुड़त हे। देख, मोर जुड़ गे। तोर जुड़ गे? मोर जुड़ गे। देखा? आय। छुच्छा ला जुड़ गे, मसक के धर दिस अइसे। हमू तो धरे हन, जुड़ गे। इंदल। ओए। मैं जइसने कहूँ, वइसने कबे। जिसने कबे, तिसने। हाँ भाई। हाँ, चल। ए, ए, पहले मोला बोले दे। पहले मोला बोलन दे। मैं अभी बोले नहीं हूँ। मैं अभी बोले नहीं हूँ। तोर दिमाग तो खराब नहीं हो? तोर दिमाग तो खराब नहीं हो ऐसे। पागल उगल तो नहीं होता? पागल उगल तो नहीं होता। ए। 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 मार दऊँ का रे? मार दऊँ का रे? हो गे। हो गे, अभी बोलेच नहीं हूँ। नहीं बोले, हाँ? कहाँ बोले हूँ? आई बोला तब ते हर का है? तोला सावधान कहत हूँ। अते तो मैं जिसने कहे उसने करके मैं शुरू करत हूँ। अभी चुप। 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 चुप रे, चुप। चुप। नहीं बोलस, नहीं बोलस। ये पागल हो गिस का गा? बोलत रहेन त चुपे रहा। अचू तो नहीं बोला। कतका बार बोलो? अभी। हाँ, चल बोलो, चल। है। मैं बोलूं? सुते रहा। खचरा तो सो दे। भिया का सोच में। फिर से बोलना है मोर बाप। पूछा तो बेटा। ए, मैं तोर बेटा हूँ। मैं तोर बाप हूँ। देख अभी बाप कहीं से बेटा में करत हे। भगवान के नाम से। हाँ, भगवान के नाम से। हाँ। है। नहीं। ए दीवाना। काय चवन्नी? काला नहीं है कहता? अब काला है करत। करथस? इंदल। हैं? गंगा में नहीं, जमुना में नहीं, जहाँ याद करो, तोर दाई वही, भगवान वही, भगवान वही रे। इंदल। ओए। भगवान आकाश में नहीं है। पताल में नहीं है। पताल में नहीं है। भाटा में नहीं है। ए, मंदिर में नहीं है। मस्जिद में नहीं है। पुरी में नहीं है। एरसा में नहीं है। अरसा वाला जगन्नाथपुरी में भी नहीं है। हिरवापुरी में भी नहीं है। जहाँ जब्बे, जब्बे। जहाँ कोर पूजा करबे, करबे। ओकर नाम लेबे, वो जगह भगवान आ जाथे। ओला तो मैं जानत हूँ, भगवान कोनो जगह नहीं है, जहाँ जब्बे वहाँ जाथे, लेकिन ते अभी कदे करत है। अब देखे नहीं दिखी तो नहीं है कहा। तोर आँखी में नहीं दिखिस? नहीं दिखी। मैं भगवान ला बुलात हूँ जी। हाँ, बुला जी। जा, जा, अइना कोरी हो का बे? ए पागल। काय भैया? काला जा कहत हस? ते काला कहत हस? मैं भगवान ला बुलात हूँ। कैसे? हे भगवान। ओए। ए! भगवान अस। अब कबे तो नहीं होबो। हे भगवान। हे भगवान। तैहा आ। तैहा आ। अउ आके। एक मुठा खा। खा। तो बलाबे तेला फूंक मारबे रे। मैं खाना पीना की बात नहीं करत हूँ। तो कोनो ल बला के थोड़ा फूंक मारबे दादा। हे भगवान। ओए, भगवान। तैहा आ। तैहा आ। अउ आके जो स्टेज के रक्षा कर कहत हूँ। बरी बनाबो। काला? रखिया ला। अतक बड़ स्टेज रखिया करवाबे, 10 खानी उरी धली पूरा रे। स्टेज के मदद कर। स्टेज के मदद कर, दुनों झन नी सकत हन। ईमान से मैं मर गेंव गा, मैं मर गेंव गा, मैं मर गेंव गा। चलो तो माटी देबो गा। ओला माटी ते दे। मर के गंधाबे गिरा। ओइसे नहीं हो इंदल। हाँ। पाँव में मारे, जल में छोड़े। कैसे? पाँव में मारे, जल में छोड़े। छोड़े। अउ तोड़े ते हर बढ़िया जी। लाख मारे एक बाँचे, तब तोला कहिथे संवरिया जी। ए पगला, गलती बात करथस ते। इंदल, हैं? ये हमर गढ़ फुलझर गांव। फुलझर में? ये राज के भी गढ़ है। हाँ। यहाँ गढ़ भी है। हाँ। यहाँ बड़े बड़े साइंटिस्ट, बड़े बड़े वैज्ञानिक, हाँ। बड़े बड़े महोदय, बड़े बड़े आदमी, यहाँ बुजुर्ग आदमी बैठे हैं। हाँ। लेकिन समाज के अंदर में गलत बात नहीं होना चाहिए। नहीं, गलत भात खाए ले पेट पिराथे। ए, चार के सामने में अगर बैठ देबे तो ऊँट नहीं कहना चाहिए। चार के सामने में एक बात बोल देबे तो झूठ नहीं होना चाहिए। समाज के अंदर में गलत बात नहीं होना चाहिए। नहीं, गलत बात होथे, करत हस गलत बात। कैसे? पाँव में मारे, जल में छोड़े। पगला, आज भगवान पाँव बना हे, भगवान पाँव बना हे चले बुले बर, हैं? अउ हाथ न बना हे खाए बर, अउ कोनो उटपुटांग करे दूर हापर दे बर। ए भैया। हाथ में मारथे कि पाँव में मारही रे? पाँव में मारे गे हे। आज हाथ में मारथे। इंदल, हैं? एला ते नहीं समझे। मोला पताल नहीं हे। ये बलि राजा का बात है। बलि राजा? बलि राजा बहुत बड़े दानी राजा है। कैसे दानी राजा है? हाँ। हेलो, खिलेश तांती के तरफ से, खिलेश तांती के तरफ से हमें 20 रुपए पुरस्कार में दिया है। उसके प्यारे प्यारे दोस्तों से मानो मैं तहे दिल से ये शुक्रिया और ये अदा करता और ये और और एक बार। हैं? और एक बार। दे 20 रुपया। ओ चल, दे थे। फोकट में होही, नहीं का? 20 के जगह बहुत है, 100। हाँ, यानी कि 100। कैसे बलि राजा? बलि राजा बहुत बड़े दानी राजा है भाई। हाँ। तो भगवान सोचिस, बलि राजा तो बहुत बड़े दानी राजा है, मैं जात हूँ बलि राजा के यहाँ कहिस। हाँ, दान मांगे बर। दान मांगे बर। हेलो, द्वारका, द्वारका पांडे के तरफ से हमें 100 रुपया पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों साहिबान बता दीजिए, शुक्रिया अदा करता। तो दान हेलो, राम कुमार गौटिया जी, ग्राम बरौली से है। आपके तरफ से 50 रुपए का नगद पुरस्कार हमारे गांव के हीरानाथ पार्टी ग्राम जियोरा की ओर से। आप मन ल बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। तो भगवान कैसे जइस बलि राजा के पास? हाँ। एक ब्राह्मण रूप लेकर के, हाँ, बलि राजा के यहाँ पहुंच गए। हाँ। तो बलि राजा कथे, "बैठो, बैठो," महाराज कथे। हाँ, कुर्सी दो। तो भगवान कथे, "मैं तोर जगह बैठे बर नहीं आए हूँ।" काबर आए हस? एक ठो दान मांगे बर आए हूँ। दान? दान मांगे बर आए हूँ। हाँ, मांग, का मांगत हस, मांग। तीन बार सत कर, ओकर बाद मैं मांगहूँ। हाँ, तीन बार सत्य मांग। तो मोला तीन पाँव के जमीन होना। हैं? तीन पाँव के जमीन। तीन पाँव? हाँ। ले ले जा, ले ले जा। तो बलि राजा तीन पाँव के जमीन दे दिस भगवान ला। हाँ। तो बलि राजा ला मालूम नहीं कि भगवान तीनों पुर के मालिक है कहिके। हाँ। वही समय भगवान एक पाँव पताल लोक में चाप दिस, पूरा पताल लोक में जगह नहीं है। जगह नहीं। ये धरती में एक पाँव आकाश में, एक पाँव नाभि कमल से निकालिस, हाँ। एकर बर जगह दे कहिस, तो संसार में जगह नहीं है। तो बलि राजा तो हारे हे जबान में। हाँ। तो वही समय बलि राजा कहिस, मोर सिर में रखो एक पाँव ला कहिस। तो वही समय बलि राजा के सिर में रखिस भगवान पाँव, तो बलि राजा पताल भास गे। भाग गे। वही ला कहे, पाँव में मारे, जल में छोड़े। जल में छोड़े मतलब? गज अग्रहा लड़े जल भीतर। भीतर। लड़ते लड़ते गज हार गए। गज हार गए। ओला भगवान छुड़ा दे से। छोड़ा दिस। लाख मारे एक बाँचे। लाख मारिस कोन ला? रावण के सोना सोना के लंका रहिसे। हाँ। लाख सेना ला मार करके, हाँ, एक भविखन ला बचाए रहिसे। कोन ला? भविषण ला। भविषण ला, वही ला कहे, लाख मारे एक बाँचे। तोला कहिथे संवरिया। तोला कहिथे संवरिया जी। ओहो, वही हरे। इंदल, हैं? मोर डहार ले होगे भाई। तोर डहार ले होगे। छोटे से तोरे डहार ले होन दे। मोरे ला होन दा। हव, चल। ले हो जा, होथे, होन दे, होथे। देखइया बिचारा खाय नहीं दुलार। अच्छा, अच्छा, अच्छा। देखइया बिचारा खाय नहीं। खाय नहीं। अउ नी देखोइया खाय जी। खाय जी। खवइया बिचारा छुए नहीं, त छुवइया कुछु नी पाय जी। इंदल, हैं? ते शायरी करथस कि यहाँ खूँटा गड़ियाय बर आए हस? नहीं, नहीं, खूँटा गड़ियाथँव, जा, दौरी ल मांग के आनबे, कोदो मिसबो जा। कोदो मिसे ना, खूँटा गड़ियाबे। गलत बात करत हस। कैसे गलत बात? देखइया बिचारा खाए नहीं। हाँ। और नहीं देखइया खाए जी। खाए जी। इंदल, हैं? कोई भी आदमी ला पूछ ले, हाँ। अगर बसना चल दिही, हाँ। या सरईपाली, या पिथौरा, या महासमुंद, हाँ। कहीं भी जाथे, अगर भूख लागथे, हाँ। तो होटल में चले जाथे। और होटल में सुंदर सुंदर चीज रथे। हाँ। बूंदी, बतासा, पेड़ा, गाठिया, समोसा, बड़ा, ओला आँखी में देखथे। हाँ। और जेन चीज ला ओला पसंद आथे, वो चीज ला वो खाथे। तो देख के खाथे। दुनिया में आदमी देख करके खाते हैं। हाँ, बिना देखे खाथे। अरे देख के खाथे। अरे बिना देखे खाथे। बिना देखे कैसे खाथे? ते का में देखथस? मैं? हाँ? मैं आँखी में देखता हूँ। तोर आँखी खाथे? हैं? दुनिया भर के चीज ला दुनों आँखी डुगुर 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 देखथे, ये आँखी हर खाथे? आँखी तो नहीं खाए। हाँ, तो देखोइया बिचारा खाए नहीं। और नहीं देखइया खाए। और नहीं देखोइया खाए। हाँ। का में खाथस? मुँह में। आँखी ला मूंद दे तो मुँह देखत हे खुजू ला। हैं? मुँह देखत हे? नहीं देखे। आ, नहीं देखे, अउ खाथे। और खवइया? खवइया बिचारा छुए नहीं। तो कैसे ते नौकर रखे हस खवाए बर? हाँ? खवइया बिचारा छुए नहीं, तो कैसे, कौन खवा देथे तोला? काय में खाथस? मैं मुँह में। जोन चीज ला मुँह खाथे, वो चीज ला मुँह छूथे, इन्हें खाथस? हैं? खाथस रे? वैसे तो नहीं खाऊं। हाँ, खवइया बिचारा छुए नहीं, अउ छुवइया कति हे रे? ये दे छुवइया। अच्छा। अच्छा, दिन के 12 बजे काम ला रहे, शरीर भुखा रही, तो सर्रवा चढ़ाए के शुरू करही। हैं? आ ये कछु पाथे, खा पी सकथा, तब ताही में जट के रहथे, तब पानी में धो देथा। ये काय पाथे? छुवइया कुछु नहीं पाए। शाबाश। ए, साग भात खतम हो गए, चाहा पानी मिलही आप। और ये हमर अर्जुन जोकर जो कुरचुंडी वाले के पारी हे भाई, चल छोटे से सुना दे। ये लइका मन तोर मुँह ला जोहत हे, वो तोर तो संगवारी मन। चल सुना एक ठो। बिना जोते बिना बोए। कैसे, कैसे? बिना जोते बिना बोए। बिना बोए। उपजे अपन मन के। मन के। जेला कुकुर कौआ नहीं पूछे, तेला तोर ददा चाटे आन के। साले, रातो जी, ते हमर फुलझर गांव ला ए बाजार पड़ाव में बके बर आए हस रे। कैसे बकत हो? तोला एक ठो शायरी बोल यार कहें, तो कैसे कहत हस? बिना जोते बिना बोए। उपजे अपन मन के। ओला कुकुर कौआ नहीं पूछे। तेला तोर ददा चाटे आन के। साले यही तोला खड़े खड़े कैसे करहूँ, कान पकड़ करके बैठा उठा करहूँ। काबर? ये का चीज हे बता? ए, का चीज हे, नहीं जानत हस? ए, का चीज हे? अरे, छोटे चीज हे यार। छोटे चीज हे? अभी एकर सीजन हे। एकर सीजन हे? सीजन चलत हे। अच्छा, का चीज हे जी? एला नहीं जाने? हाँ। अरे यार, छोटे चीज हे, एकर नाम में दम नहीं हे। अच्छा, तो का हे भाई? पुटू। पुटू? पुटू। अच्छा, कैसे पुटू? देख, पुटू ला कोई बोथे जोथे? नहीं। नहीं, वो अपन मन के बोथे। अच्छा, अच्छा। अउ जेला कुकुर कौआ नहीं पूछे, ओला कुकुर कौआ भी नहीं पूछे। खुद रमत के गरवा बइला भाग जाथे। भाग जाही। लेकिन ओला कुछु नहीं करे पुटू ला। हाँ। तो? जेला कुकुर कौआ नहीं पूछे, अउ तेला तोर ददा चाटे आन के, अउ उहाँ तोर ददा पहुँच गे त कइसे करही? ददा रे पुटू की पटापट, पटापट टोर के घर में मसाला मिर्चा भूंज बघार के दे ले तोर ददा कम चाटही। वेरी गुड यार। वेरी गुड कथे ले रहा गुरहन। इंदल। ओए। संगत कर ले साधु के। साधु के। भोजन कर ले खीर। खीर। बासा कर ले बनारस में। रस में। मरना गंगा तीर। गलत बात। कइसे? का संगत करबे साधु के, का संगत करबे साधु के, तोला धुनी में दिही रमाय। संगत कर ले अपन नारी के, धुक धुक के भोजन खवाय। साधु के संगत कर, परछी बइठ के धुनी में रमबे। अरे नारी के संगत कर तो धुक धुक के भोजन मिलही। का संगत करबे अपन नारी के? नारी के। का संगत करबे अपन नारी के? मर जाय ले दूसर घर जाय। वो तो जाय। संगत कर ले अपन बेटा के। टा के। सुख में जिंदगी पहाय। गलत बात। कइसे? का संगत करबे अपन बेटा के, का संगत करबे अपन बेटा के, नारी ल आन ले तिरियाय। संगत कर ले परिवार के, सुख से जिंदगी पहाय। का बेटा का भरोसा हे भइया? बेटा ला छोटे से कर नौजवान करबे, नौजवान करके शादी बर बिहाव करके लान देबे, माँ बाप के थोड़ा से भी गलत होगे तो बाप भी नहीं कहे, "ए डोकरा, कहीं चला लग कर।" वो बेटा के भरोसा करबे, परिवार के भरोसा कर। का संगत करबे अपन परिवार के, का संगत करबे अपन परिवार के, मर जाय ले मरघट ले जा। हाँ, ले जा। संगत कर ले भगवान के, सुघर बेड़ा पार लगाय। ए बात भइया, दुनिया में किसी का कोई नहीं, अकेला आना है, अकेला जाना है। माँ बाप, बेटी बेटा, भाई बंधु, नाता रिश्ता कोई साथ नहीं दे भइया। सिर्फ भगवान के संगत करबे तो जीवन के बेड़ा पार। तो भगवान के नाम से एक ठे छोटे से भजन हो जाय, ओकर बाद आगे बढ़ना है। ए जय जय गजानन हमर लाज बचा दे। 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 लाज बचा दे, लाज बचा दे, लाज बचा दे, लाज बचा दे। शक्ति भारी। तोर सवारी। तोर लइका जान। जेसी काना के तरफ से ये 500 रुपया पुरस्कार में दिया है, उसके प्यारे प्यारे दोस्तों साहिबानों, मैं तहे दिल से धन्यवाद देता। हेलो, सनपाली वाले, सनपाली वाले हीरो पुरुषोत्तम चौहान, ग्राम बरौली के रहने वाले, सनपाली पार्टी के रहने वाले हीरो की तरफ से 100 रुपए का पुरस्कार उनको पार्टी की तरफ से और मेरे तरफ से मैं बहुत बहुत धन्यवाद देता। इंदल, चल ओला बुला ले भाई। चलो। ऐसे में मजा नहीं आए। हाँ। ओकर बिना अंधियार हे। इंदल, ये हमर घर के लक्ष्मी ला बला ना इंदल। तो लक्ष्मी हे? हाँ जी, वो हमर घर के लक्ष्मी हे भाई। मैं अतका दिन ले सोच नी पाय रहें रे। काला? वो तो लक्ष्मी हे कके। वो हमर घर के लक्ष्मी हे। तब तो काली सबेरे तुम्हर घर गे रहेंव रे। मैं कहाँ गे रहेंव मोर छोटे भाई? ते घर में नहीं रहे दादा, तोला नांगर फांदे नहीं। रातू, हैं? मैं बइला भैंसा हूँ। हैं? बइला भैंसा हूँ। पाछू कर। वाह, ते तो गरवा से। नांगर फांदे बर गे रहे। नांगर फांदे बर गे तो नांगर ला फांद के पार में बइठे रहे। नहीं, नहीं, मुठिया ला धर के ऐसे जोतत रहे। तो फंदाय रहे नहीं? हाँ, फंदाय रहे। ते नहीं फंदा ले नांगर चलही? सही बात इंदल। तोर घर के मुहाटी में घुसे नहीं सके दुलार। काबर? ओ माछी के मारे भनन भनन करी। हमर घर में दूध दही अब्बड़े कन होथे जी। वो दूध दही के माछी नो हे रे। त का के माछी हे? दूध दही के माछी हे, जेकरा दूध दही रथे, उचकरा भुन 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 करथे। ए माछी तो तुम्हर घर सुद्धा भनन भनन करत रहे। तो तैं का के माछी समझे इंदल? वो तो लक्ष्मी हे। हाँ जी, वो हमर घर के लक्ष्मी हे भाई। तब तो मैं जान डारें रे। काला? तुमन होत बिहनिया लक्ष्मी के गोबर में घर लीपत हो रे। ए! तब तो तुम्हर घर माछी नहीं छोड़े रे, ओ भनन भनन करे। आ लक्ष्मी आ। चलो। रातू जी।